हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह ताला अलैहि जे रिसाले सुर कल्याण मां दास्तान पहिरियों जो बेत अवां सजण जी समातुनि जी नज़र। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धणी। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धणी। कादिर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आहे क़दीम। वाली वाहिद वदहू राज़िक रब रहीम। सो सारा ही सचो धणी चई हमद हकीम। करे पाण करीम जोड़ूं जोड़ जहान जो। संजाणी पहिरियों नालो साईं जो सभु कुझु ॼाणंदड़ सभ खां वॾो ऐं सारे जहान जो मालिक आहे। हू सगारो पंहिंजी सघ सां असुल खां मौजूदु आहे ऐं सभ खां आगाटो आहे। हू जग जो वाली आहे। हू हिकु आहे ऐं सभिनी जो पालींदड़ ऐं बाज़ारो आहे। उन ई सचे साईंअ जी साराह ॻाए ऐं उन ई ॾाहे साहब जी वाखाण कर। हू मेर भरियो पंहिंजी कारीगरीअ सां जहान जो जिनसार थो जोड़े।